प्रयाग क्वीन। छवि के बर्थडे हे ना, तो ओकर बर्थडे के लिए हमन गिफ्ट ले बर जाथन। अभी सडनली प्लान बनिस हे जाए के बिरगांव, तो चलो लेथन ओकर लिए गिफ्ट, त मिलथन आप मन ला। गिफ्ट दुकान, प्राइज गिफ्ट, चलो लेथन। यहाँ पे का लेने वाला तेला दिखाहूँ आप मन ला, अउ गिफ्ट का लेबो तेला वीडियो में, मतलब बर्थडे टाइम दिखाहूँ, ठीक। कुछ ले बर आए हमन पुच्ची बर, का लेन लइका बर कुछ समझ नहीं आए, तो ये दे लेवत हन कुछ कुछ। चलो संगवारी हो, मिलथन आप मन ला सीधा फिर, बड़ा ये बना रहे थे, मिलथन आप मन ला सीधा फिर गाँव में हमन जावत हन, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रयाग क्वीन, सब्बो झन ला जोहार करत हो, प्रणाम करत हो। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हो सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। तो संगवारी हो, अभी मैं अउ साक्षी हो गए जात हवन बिरगांव, छवि के बर्थडे में। तो चलो जाथन, आप मन ला मिलथन सीधा उनसे। भाटागांव बस स्टैंड में पहुंच चुके हैं हमन ह, अउ आथे जीजू कुछ देर बाद, फिर जाबो बर्थडे मनाए बर, ठीक है। तो छवि के मस्त बर्थडे व्लॉग आने वाला है। जय जोहार संगवारी हो, यहाँ हमन बैठे अउ मजा आवत हे। संगवारी हो, आप मन ला रायपुर के दुर्गा पंडाल अभी तो बंद है, फिलहाल पंडाल हा कोई नहीं, दिखा देथों आप मन ला सजावट ला ही कम से कम। ये देखो, आहू करा के दुर्गा पंडाल बंद है अभी। अउ नानी, दुर्गा पंडाल कितना सुंदर सजावट होए हे। अउ ये देखो, यहाँ के दुर्गा माता रायपुर के गोल बाजार लड़की मन के फेवरेट। फेवरेट। अउ पहुंच गए हैं। मैं जाने वाला रहूँ अभी सरोजनी नगर। हाँ। सरोजनी नगर जाने वाला रहूँ, लेकिन कैंसिल हो गए, माँ मन जाही। सुंदर सुंदर लहंगा टंगा है। उधर में कान किलो कितने हो गए? आते साथ एकदम भूख लागे संगवारी, तो सबसे पहली पेट पूजा, फिर काम दूजा, तो गुपचुप गुपचुप खाए बर आहन। ठीक है, पहली गुपचुप खा लेथन, तहन मिलथन। तो पहली खाथन। मोर में मीठा भी डलवा दो। ये देखे, पहली अपने से खाथे, मैं लालच में लालच। अरे यार, जल्दी करना है। हाँ। तो संगवारी हो, हमन ह गुपचुप खाए के बाद रायपुर के ट्रैफिक के मजा लेते हुए, मतलब मजा का लेबे यार, ट्रैफिक ला पार करके अभी हमन पहुंच गए दीदी घर। चलो जाथन। देखो, हमन आ गए दीदी घर। अब पुच्ची ह तो बाहिर में खेलत रहिस हे, अभी पुच्ची के मांस मिल गए। वही दे हमर भाटो। या, मोर सारी आगे नहीं कहास गा। अरे हो, आ गेन घर, दादा, आ रे टुरी, आ, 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 सेल्फी लेबो जना बने सही। कुछ की है या? जेकर पर पुच्ची ला पीछे भगाए हन, कहते काम कर ले। तो आ गेन, एक कनिक आराम कर लेथन, तहन मिलथन आप। रो, एकदम खाली मुच ला दिया, पानी ला दे, ए कर दे। कभी तो एकदम बहुत थके हो, अपने थके ता समझना चाहिए थोड़ा। अपन संगवारी हो, मैं है ना एक कनिक गाड़ी वाले लात ले खड़े रहे, भैया के बैठ के गुपचुप ला खा रिस, मोर बर नहीं बचे। मैं मात्र दू ठन खाए संगवारी हो, लबरी। माँ, इतना भूख लागत बिहनिया, खा नहीं हो, दू ठन बस गुपचुप खा। तुम्हारे सामने गुपचुप रही, तो तुमन वेट कर सकते हो। तो नहीं करूँ या, पैसा देने वाली मैं, तो मोर वेट नहीं करूँ। पैसा मोर रही बेटा, हाथ में मोर रही से भाग जाते हुए दिल ता, देख ना, खा दी से, एक तो मी ही कहे ना गुपचुप खाबो। एकरा हैप्पी बर्थडे वाला अल्फाबेट तैयार होथे, मेहनत करत हे वे फुल एकदम। छोड़ दे। ये देखो H, अब ये A। चल, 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 तुरंत चल। कौन कहा? चल, आशीष कर, चल, सब मिल कुच्चू बर्थडे गर्ल आ गई। मैं भी ठीक ऐसे देख ली है, मैं देखा। हाँ? बाहर में खेलत रही सभी ऐसे। मौसी रे, मेरी बेटी, मेरी मौसी, मौसी आ गई, मौसी। हैप्पी बर्थडे मेरी जान। चलो, क्या बोलेगी? Thank you बोलो मासी लोग को। भैया कैसे रोथे बेटी? तो सब पे स्टेटस कैसे रोथे बता दे। कैसे रोथे मौसी, कैसे रोथे बता दे। आबा कर दे, आबा। मौसी कैसे रोथे बता दे। ओ दे, ओ दे, छवि, मौसी कैसे रोथे बता दे। एक ठो फटी ना, भग जी बता तो। चल चिपका ना। बंद करा लो, कैसे दिखती है? बता। त संगवारी हो, एकरा छवि के बर्थडे के लिए से तैयारी करत हन हमन। एकरा मैं अउ जीजू ना बलून फुलाथन, तो हाथ से तो मुंह से इतना सारा बलून ला नहीं फुलो सकन, तो मशीन से फुलोत हवन। तो ए वाला वीडियो में ना आप मन ला पूरा तैयारी के वीडियो मिलही और सेलिब्रेशन के वीडियो ना नेक्स्ट पार्ट में आही। तो सेलिब्रेशन के वीडियो जरूर देखो आप मन ह, बहुत पसंद आही आप मन ला। तो चलो पहले तैयारी कर लेथन, ओकर बाद मिलथन आप मन ला, ठीक हे। तो संगवारी हो, ये काम करे के बाद, सब्बो बलून ला फुलोए के बाद हमन गे हवन डेकोरेशन के अउ कुछ कुछ सामान जो बच गे रहिस ना, ओला ले बर गे हन। अउ का बोलथे ना, छवि के बर्थडे के केक, ओला देखे बर गे हन हमन ह संगवारी हो। यहाँ बहुत सुंदर सुंदर केक रहिस हे। अउ ए देखो, एकरा छवि के बर्थडे के केक कतका सुंदर दिखत हेवे। अउ यहाँ ओकर बाद ना हमन गे हन गुपचुप खाए बर, काबर कि बहुत ज्यादा भूख लगत रहिस हे। हाँ? खाहूँ। हमन ह गुपचुप खाए बर, अउ यहाँ के कटोरी चाट अब्बड़ फेमस हे, तो अभी मैं कटोरी चाट, गुपचुप, फेर गुपचुप, अभी खाई, अभी गुपचुप कतको खवा देला। चलो, कटोरी चाट हे बने, लेकिन कटोरी भी तोड़ के ही खाना हे। तो चलो, आप मन ला दिखाती हूँ कटोरी चाट कैसे खाते हैं। संगवारी हो, खाए पिए के बाद ना हमन फिर से अपन काम में लग गए हैं कि मैं अपन काम में लग गई हूँ। तो जो तैयारी रहिस ना छवि के बर्थडे के, तो फिर से सजावट में लग गई हूँ मैं एकरा। तो ओकर ना पूरा फर्स्ट मंथ से लेके पूरा ना 11वां मंथ तक के ना पूरा फोटो ला इसे चिपकात रहे हूँ एकरा। और बहुत सारा वो फोटो रहिस, ओमन ला चिपकात रहे हूँ। तो पूरा बने के बाद दिखाऊँ आप मन ला कैसे दिखही तेला। तो चलो पहले एकरा मैं यहाँ कर लेता हूँ तैयारी ला, ठीक है। हेलो बोल दो। हेलो। टीचर, मेरी क्लास टीचर। देखो का कहते, पूरा तैयारी हो चुके हे, हैप्पी बर्थडे और फोटो वोटो चिपका रहे हैं पूरा। First month, second month, third month, fourth month, 5, 6 month, 7, 8, 9, 10, 11 और पूरा सब मिला के 1 साल के हो गए। तो हैप्पी बर्थडे कंप्लीट। मेरे संगवारी हो, देखो, पनीर, मटर पनीर। मटर पनीर बना संगवारी हो। मटर न हरे, सादा मटर है। हाँ, बटरा है ना? हाँ, बटरा। बटरा। अउ देखो, एकरा पूड़ी उड़ी बन के तैयार हो गए हे। सब बन पूड़ी अउ भी सब्जी बन के हे। बटरा आलू अलग बने हे, एती खीर अलग बने हे, खीर। पूड़ी अलग बने हे, पनीर अलग बने हे, अउ एती अउ अलग बने हे। कैसे हे दू दी ठन? बस कारण है इसे, जब कैसे मतलब नहीं खाना है, मिक्स खाना है, तो बनाना है। संगवारी हो, देखो एकर, हाँ, देखो एकर ना हम फुग्गा खेलत हन। पहली बचपन में इसमें ना अब्बड़ फुग्गा खेलन, और दशहरा में ना, खासकर दशहरा और नवरात्रि में ना, ये देखो, का नाम है जी तोर? हिमानी वर्मा। हाँ, ये देखो, हिमानी वर्मा। सही भूमि। संगवारी हो, ये देखो फुग्गा, बचपन में ना दशहरा और नवरात्रि में फुग्गा लेवा जाते रहा और ना डंडी में ऐसे टांग देवन है रात भर फुग्गा ला। ओकर बाद सुबह करना वो हवा निकल के उतर जा रहा है ना, तो जे बड़े रहे ना, ओला धरे बर लड़ाई हो भाई में, बड़े वाला हमारे, बड़े वाला हमारे कहिके। ऊपर दिखा, ऊपर। हाँ दी, हाँ, ऊपर दिखा। एकरा छवि ला रोआ गवा के ओकर बर्थडे के ड्रेस पहनावत हे। बर्थडे सेलिब्रेशन के वीडियो नेक्स्ट पार्ट में आही संगवारी हो, तो जरूर जाके देखो वीडियो ला। त ये रहिसे सिर्फ सेलिब्रेशन के तैयारी के वीडियो, ठीक है। ये हो गे बर्थडे के तैयारी, अउ बर्थडे के तैयारी हमन लगे हन। तो ये बर्थडे के तैयारी वाला वीडियो, बर्थडे सेलिब्रेशन के वीडियो नेक्स्ट व्लॉग में आही। तो आज के वीडियो ला बस अतके धुरी रखथन। वीडियो कैसे लागिस तो कमेंट करके जरूर बताहू। बर्थडे सेलिब्रेशन के वीडियो देखे बर जरूर काली, मतलब चैनल सब्सक्राइब कर दो अगर नहीं करे हो तो, अउ कर डले हो तो देखो काली वीडियो, ठीक है। तो चलो मिलथन काली, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।